दादा सामद सती याडी। Hello, hello. Jethalal महाराज, सामकी माता। Hello, hello. हरित क्रांतीरो नेता वसंतरावजी नाईक। Hello, hello. Bamanlal महाराज। ओज प्रकारे आपणे समाजे माई महान असे संत वेताणी चलोगो असो बाल ब्रह्मचारी संत रामराव बापू। ओज प्रकार आपणे गोरमाटी समाजेन जो सर्वप्रथम जनजागृत कीदो, समाजेन जनहितेर वात कळायो, असो ज्ञानेश्वर महाराजेरो अवतार सद्गुरु श्री प्रेमदास बापू। आणि आज रोजी आपणे समाजेन जनजागृत करेवाळो, समाजेन जनहितेर वात केवाळो असो हॅलो, हॅलो। बंजारा संप्रदाय गुरु परमपूज्य श्री ज्योतिरामजी बापू। आणि आपण से आता ये दुखेरे प्रसंगे पर जो आता आपण जमे छा, से आप्तगोत्र, मित्र परिवार, सई सगासेण। सज्जनो, आपणेन कल्पना छ, मालम छ। आता आपण कसे सारू जमे छा? भजन बोलेरो निमित्त मात्र काई छ? येरो निमित्त मात्र एकच की ये पवार कुटुंबे माईती, ये पवार परिवारे माईती, श्री अंबादास सीताराम पवार ये बापू चलोगो। एन जाताणी आज मन वाटे 13 दन वेगे, 14 दन वेगे ओर 14वीरो कार्यक्रम, ओरे निमित्तेती ई भजनेरो कार्यक्रम छ। ओर आणि बडे विश्वासेती, प्रेमेती तम बापून बलाय, ज्योतिरामजी बापू आणि संतोष महाराज, हमारे गुरुबंधु, हमारे आकाश महाराज आणि से मंडळी बेटी जकोण। तो आपण भजने माईती विचारेर घेवाण देवाण करेवाळ छा। संत महात्मा के, ए भल्या माणसा, मेरी याडी भेनो, 13 कोटी पाप कट जावे, भजन कर एक घडी रे राम। वो भजन आपणेन करेर छ। तो ओरे सारू इसे ई भजन कीर्तन ई माध्यम छ। तो आपण देवेन विनंती करेवाळ छा, प्रभु, हमारे अंबादास बापूरे आत्मान सुख शांती द। आणि जो पवार कुटुंबेन जो दुःख हुयो छ, उंदून दुःख सहन करेर शक्ती द, धैर्य द, हिम्मत द, असे तरेर ईश्वरेन प्रार्थना करन म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तो सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव म। हाते माई लगी देवीरी, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भर मुठी खांदो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। सेवालाल महाराज की जय, सती सामत की जय, सद्गुरु संत प्रेमदास महाराज की, संत रामराव महाराज की, सद्गुरु संत ज्योतिराम महाराज की, सब संतन की। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण। हेलो। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हो, हो, हो। सज्जनो, आपण भजनेन सुरुवात कररे छा। सुरुवात करेर अंगाडी एक गजर लाछा आणि कार्यक्रमेन सुरुवात कराछा। वो प्रकार जो सांप्रदायिक समाजेर माई, मराठी समाजेर माई कीर्तनेन सुरुवात करछ जना वो रूपेरो अभंग लछ। रूप पाहता लोचनी सुख झाले वो सहाजनी, तो हा विठ्ठल बर्वा, तो हा माधव बर्वा। अशे तरेर वो प्रकारेर आपण गोरमाटी समाजेर रूपेरो अभंग लेताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। दोना हाक मारू सगुणा माओ वेली गजराव तोळे। दोना हाक मारू भरोसा। बोलो मांडू जो बुद्धि दे दाए हो। ए झंडावाळी मावे आले गजराव तोळे। दोना हाक मारू बासरेरी। मातो दे गुजू बुद्धि दे दा। ए झंडावाळी मावे आले गजराव तोळे। दोना हाक मारू पोवरावाळी। वाह भाई, वाह भाई। आहो, हमारे श्रीराम पाटील, पोलीस पाटील, लोणावळा तांडा, एरे सामुती 201 रुपया सप्रेम भेट दिने छ। और साथोसाथ शंकर महाराज, लोणावळा तांडा, ओरे सामुती सुद्धा 100 रुपया बहुमान दिने छ। धन्यवाद सर। सज्जनो, ये भजनेर कुण जोड़ो, कुण लिखाण कीदो, काई कल्पना छेनी, पण 350, 375 वर्ष पूर्वी अंगाडी लार कर्नाटक राजधानी सामू सरसी खोळारे माई प्रभु सेवादास महाराज वो ठिकाणे पर नैसर्गिक वस्तुरो सामान बणायो, भाटार नगारा, काकरीर झांज, ढाकणार पानेर थाळी बजायो आणि वो वेळे पर सगुणा मर्यामान अरदास कीदो, धावा कीदो, करुणा कीदो। ए झंडावाळी मावे। दोना हाक मारू वटांगळी। आजो, आजो, याडी भजने माया जो। ए झंडावाळी मावे। आहो। मेरे सज्जनो, वो काळेरो नांद, वो सेवादास महाराजेरो महिला मंडळ एवढी समोर आहेत, महिला मंडळ। आपण वो वेळे पर सांभळे कोनी, आपणेन सांभळे मळो कोनी, पण सगुण रूपेर माई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू आपणे समाजेर माई सुरुवात कीदे। चलो, आंगा, भजन महिला मंडळ खूब बोले रो। भजनेर पद्धत काई छ, भजनेर किमिया काई छ, ही वेगळ वात छ। तो आपण जर भजन केरी समजते विया, नाचे कुदे तोडे तान, दुनिया राखे उसका मान। ई भजन वेगळो छ आणि ई भजन वेगळो छ। तो ई भजन आपणे समाजेर माई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू ये सुरुवात कीदे। जना ती परंपरा पद्धत आपणे समाजेर माई सुरुवात हुई। तो वो प्रकार वो सगुणेन नमस्कार करन आपण भजनेन सुरुवात कररे छा। आज आपण दुःखेरे प्रसंगे भजन बोलरे छा। जना मनक्यारे जीवनेरे माई तीन सोहळा वच, तीन सोहळा, तीन सोहळा। आणि ओरे माई एक जन्म सोहळा वच, एक जन्म सोहळा आणि एक लग्न सोहळा, एक लग्न सोहळा आणि एक अंतिम सोहळा, अंतिम शेवटेरो सोहळा। पण एरे माई तम देखो फरक कतरा भला छ। जन्म सोहळा ई बडो खुशीरो रच भिया, खुशीरो आनंदेरो, छोरा हुयो, छोरी हुई, छोरा हुयो, छोरी हुई, ई आनंदेरो सोहळा। पछ वायारो सोहळा, ई भी खुशीरोज रच भिया। हा, एक एक दी जीवेरो एक जाग मिलन, ई भी खुशीरोज रच, आनंदेरो वातावरण। पछ ई जो कोण अंतिम सोहळा, ई म्हणजे दुखेरो सोहळा, दुखेरो, दुखेरो। कदाचित हमारे अंबादास बापू खूब आयुष्य लिदो विये, खूब दन बचो विये, मन वाट शतकेर ऊपर आयुष्य लिदो। 105 वर्ष आयुष्य लिदो। तो आपण किया खूब सुख भोगताणी गो, खूब मौज मजा करताणी गो। अब दुःख बाळगेर काई छेनी, हानू काई छेनी मेरे भाइयो, कारण शेवटी माया छ, शेवटी जिव्हाळा छ, ई जो प्रेम छ, ई शेवटी माया बडी चोरटी, ले फास बैठी, तोड कलिजा खाए, अशे तरेर। कारण बापेर माया, जेन आपण मातृछाया काचा, पितृछाया काचा, आज ऊ छाया ये घरे परती वडगी, घरे परती। आणि अतरा दन का बचो अंबादास बापू, एन कारण काई छ? धन्य छ ओरे कुटुंबेन, धन्य छ ओरे परिवारेन। हमारे अंबादास बापूर चिरंजीव देवीदास अंबादास पवार, निलेश अंबादास पवार, रामराव अंबादास पवार, रंगनाथ अंबादास पवार, माणिक जानकीराम पवार नातू, शारदाबाई निवृत्ती राठोड मुलगी, कमल शंकर राठोड मुलगी, चंद्रकला बालासाहेब राठोड मुलगी, ई से परिवार धन्य छ परिवारेन। कारण मेरे भाइयो, परिवारेम काई चावछ? मनक्यान कशेर भोगो छ याडी आणि बाप? सज्जनो, आपण जो कोण याडीन बापेन पाची पकवान 36 भोजन खराव करिया, पाची पकवान 36 भोजन खराव करिया, आणि कदाचित आपणो बोलचाल जर न बरोबर विय, बोडीबाई जर न बरोबर बोलती विय, बेटा जर न बरोबर बोलतो विय, खरार ज करन खरातो विय, परार ज करन जर परातो विय, तो उंदून आंग लागच काई? कोनी। डोकरा डोकरीन आंग लागिये काई? कोनी। ऊ लागा कोनी। पण ये परिवार आदर्श लेसरीक वात छ। ये परिवारेमा अंबादास बापून बडो प्रेम मळो, जिव्हाळा मळो, करन वो अतरा दन बचो, अतरा दन बचो। करन तम भी सुद्धा समाजेन एक संदेश देऊ की हम आदर्श लेई चाय, एकमेकेर देखन शिकी चाय, शिकी चाय। बिगडेर काई छेनी, बिगडेन तो मनक्या चटट कशन्यान पटट कशन्यान बिगड जावच। सदरेन खूप वेळा लागच, सदरेन खूप वेळा लागच, बिगडेन तो बादच बिगड जावच भिया। हा, तो अशे तरेर हमारे बसनेबद्दल हमारे शरद देवीदास पवार बापूरो पोतो, एरे सामुती 51 रुपया, और साथोसाथ दिलीप निवृत्ती राठोड, ओंदूर सामुती सुद्धा 51 रुपया अशे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद छ। तो आपणे सदरेर छ आणि सदरे सारू ई एक शाळा छ। भजन, ई भजन कीर्तनेर ई एक शाळा। कदाचित आपणे डॉक्टर बणेर छ, मास्तर बणेर छ, प्राध्यापक बणेर छ, इंजिनियर बणेर छ, बणे सारू काई करणू लागच? शाळा शिकणू लागच, शाळेम जाणू लागच। पण अब शाळा तो भिया छ विद्यार्थी खूप शिकच। शाळेर माई जो कोण 150-200 विद्यार्थी रच, अब वो 150-200 भी शिकच काई? शिकेनी। क्वचितच विद्यार्थी शिकच। आणि वो शिकेर बाद पछ वंदून वंदून फळ मळच, फळ मळच करताने वो जिंदगी माई सफल वे जाव, सफल। करन सगुणी नमस्कार करन कार्यक्रमेन सुरुवात करू छु, सुरुवात। जय सगळती दुर्गा भवानी, अर्जी हमारी लेल सगुणी, भजने मा मारे आजोनी, आजो आजो भवसागर पार लगाजो या। आजो आजो भवसागर पार लगाजो। जय सगळती दुर्गा भवानी, अर्जी हमारी लेल सगुणी, भजने मा मारे आजोनी। बाबा। भजने मा मारे आजोनी। जगदंबा तू मंत्रालय अंबा, मूळ माया तू पुरतीरी खंबा, तार मर्जीती वळछ जंबा। भजने मा मारे आजोनी। वा भाई वा, भाई वा वा। स्त्रीलिंग छ, जतरी पुरुषलिंग, ये पुरुष छ, स्त्री छ, ये से देवेर स्वरूप छ। जतरा ये देवीर नाम छ, जगदंबा, मत्राल, कंकाळी, दुर्गा, तुळजा, ये से मर्यामारो स्वरूप छ, जगदंबारो स्वरूप छ। आणि जना जना धर्मेर ग्लानी हुई, जना जना भक्ते प संकट आयो, वो वेळे प याडी जगदंबा दुर्गा बणी, तुळजा बणी, मर्यामा बणी आणि धर्मेरो संरक्षण किदी। असे तरेर मेरे सज्जनो, आजी काई रोम रोम वजी चराचरेमा। जीव जळी थळी ओ जीव जंतुमा। तू वसरी तिन्ही तालेमा। भजनेमा मार आजोरी हे। हमारे भजनेबद्दल स्वर्गीय जानकीराम अंबादास पवार बापूर बेटा, 100 रुपया, माणिक अविनाश उंदूर तर्फे 100 रुपया और साथोसाथ हमारे बळीराम पेमा राठोड लोणाळा एरे सामुती 51 रुपया, रामराव पेमा राठोड लोणाळा एंदूर सामुती 51 रुपया, डॉक्टर संतोष देवीदास पवार एंदूर तर्फे 51 रुपया। असे सप्रेम भेट दिने, धन्यवाद। एनोर नंतर कार्तिक महाराजेर एक दी भजन हुये। हा, धन्यवाद छ। मेरे भाई, आपण भजनेन सुरुवात कररे छा। कारण सुरुवात कररे म्हणजे काई, ओन काई गती लागच किंवा चचड केसन्या पडर केसन्या कोईतरी बोलेरो कोनी, step by step असे तरेर। कारण ई तो आपणे एक पद्धत छ समाजेर माई। मेरे सज्जनो, भगवानेरो खूप मोटो आपण उपकार छ, खूप मोटो ऋण छ। आणि ओन आपण अरदास करते रेणो, ओन धावा करते रेणो, ओन विनंती करते रेणो, ईज मानवेरो धर्म छ। मेरे सज्जनो, मेरे भाइयो, तो असे तरेर आपण भजनेन सुरुवात कररे छा। दृष्ट चांडाळेर किदी चूर, सूर असुरेर किदी संहार, भगतुर किदी उद्धार। भजनेमा मार आजोनी हो। प्रेमदास गुरु ज्योतिरामेरो, सात सोबत डंको येशेरो, गुण गीत संतोष गारो। हा, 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 हा। भजनेमा मार आजोनी हे। आहो। हमारे भजनेबद्दल श्रीराम जाधव लोणाळा तांडा एरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट दिने छ, धन्यवाद छ। प्रेमदास गुरु ज्योतिरामेरो, सात सोबत डंको येशेरो। जो काही आपणो कार्य वेतो विये, आपणे कार्येर माई, आपणे घरेमा, आपणे खेतीमा, वावरेमा, कती बी जरी यश मळतो विये, कुणसी कार्येर माई बोलबाला वेतो विये, तो ओरे लार केरी तरी हाई छ, आशीर्वाद छ। केरी तरी म्हणजे भगवानेरो आशीर्वाद छ करतानी आपण से बोलबाला वच, बोलबाला। हमारे नागोरावजी जाधव राजेगाव उंदूर सामुती सुद्धा 50 रुपया भेट दिने छ, धन्यवाद। कारण भगवानेरो आपणे उपकार छ, भगवानेरो अनंत कोटी उपकार छ की भगवान आपणेन मनक्या करतानी ये पृथ्वी पर मेलो। कदाचित बळद गावडी बणाद, छेळी भेशी ढोर गावडी बणाद तो खुटादी बंधे रेते, खुटादी बंधे रेते। जर कदाचित वाघ भेडिया बणाद तो जंगलेर माई मोठे से खोलार माई सुते रेते, खोलार माई सुते रेते। मेरे सज्जनो, पण भगवान मात्र आपणेन मनक्या जन्म दिनो। आणि मनक्या करतानी, बाई करतानी, ये बाईन पृथ्वी पर मेलो, मनक्यान पृथ्वी पर मेलो, कशे सारू मेलो? काईतरी तारे जीवनेरो उद्धार कर, काईतरी तारे जीवनेरो सार्थक कर, ओरे सारू भगवान आपणेन मेलो। मेरे सज्जनो, आणि जर ई वात जर आपणेन न कळी, तो पुन्हा आजी फेर होटो लक्ष 84 फेरेम जाया, फेरेर माई। चले। आपणेन केरो उपकार छ, आपणेन कुण पाळो, आपणेन कुण पोसो, आपणेन नानक्याती मोटो कुण किदो, येर सुद्धा ये वातेर हम जाण भान रखाडी चाय, भान। पण आजेर जमानो असो वेगो, कलीरो पोरो असो वेगो, ओनून वाटरो छ की हम काई डायरेक्टली ऊपरतीच पडगे काई ये पृथ्वी पर। हमनेन कुण जन्म दिनो? हा, केरे भरोसे हम मोठे हुये, ई से वातेन भुले लागे, ई से वातेन भुले लागे। आणि आंग आंग, आंग आंग धासरे छ भिया, आज आपण देखरे छा, हा, ए असो एक पवित्र पावन भूमी भारत माता, भारत माता की ये भारत भूमी पर 33 कोटी देवता जन्म लिदे। आणि वो भूमी पर तम हम जन्मे छा, तम हम जन्मे छा, केवढा भाग्यवान छा। कारण ये वातेर भी सुद्धा हम जाण रखाडी चाय, जाण रखाडी चाय। कुण पाळो कुण तोन पोसो रसिकैया, कुण पाळो कुण तोन पोसो रसिकैया। कुण तारे सारू भोगोत कैया रे छोरा जाणल। छोरा जाणल वातेन ठाणल रे। कुण पाळो कुण तोन। कुण तारे सारू भोगोत कैया रे छोरा। कुण पाळो कुण तोन पोसो सकैया, कुण तारे सारू भोगोत कैया, छोरा जाणल, छोरा जाणल, वातेन ठाणल। ये वातेर जाण करो नवतरुण पिढी, कारण कुण पाळो कुण तोन। कुण तारे सारू भोगोत कैया रे छोरा। नानक्याती मोठे किदे याडीन बाप। दन रात एक किदे सुता भोगे ताप। लाडी गोडी किदे प्रेमेरी थाप छोरा। वा भाई, वा भाई। आपण ज्ञानी कनाती हुये, आपण सुज्ञ कनाती हुये, आपण कळता कनाती हुये। नानक्यापणेम तो छोरान काहीच कळेनी, छोरा आणि छोरीन। मेरे भाईयो, हा, अब वो नानक्या छोरान तम कती रमेन छोड दो, उ कती रमू करच। आणि रमता रमता ओर हातेम काई बी याव भ्याव खाईरीच करच, ओन काई कळेनी ओन। कुणसी वातेर नॉलेज रेनी, ज्ञान रेनी। पछी ज्ञान कुण दिनो? ई नॉलेज कुण दिनो आपणेन? याडी आणि बाप। एसे ज्ञान दिने, एसे शिक्षण दिने। याडी की, बेटा, ई मत खो, बेटा, ऊ मत खो। हा, बाप कच, बेटा, घर र, बेटा, शिक्षण शिक। हा, आचे आचे दोस्ताना कर, आचीर संगत कर। असे तरेर बापेर मार्गदर्शन, याडीर मार्गदर्शन आपणेन मळो, कारण आपण मोठे हुये। मेरे सज्जनो, ये वातेर बी सुद्धा पर हम ध्यान द्यायचे आहे। आज नवतरुण पिढी, आजेर अवस्था काई छ आपणे समाजेर, ये देशेर अवस्था काई छ, हा, जेन पवित्र पावन भूमि भारत देश केरे चाहिए, भारत महाराज लोकूर क्षमा मांगू छु म। वृद्धाश्रम छ ये भारत देशेर माई। वेळेरो थोडा बंधन आरो छ, कारण वेळ घण वेगी छ, महाराज थोडा लेट आया छ, बोलणेम थोडा हाई हेरो छ, करतानी म महाराज क्षमा मांगू छु म, की आपण थोडक्यार माई महाराज एकदम जबरदस्त सादरीकरण किदे। वोरे नंतर म कार्तिक महाराजेन विनंती करू छु म की हमारे साहेबराव चव्हाण, जायकवाडी। कार्तिक महाराजेरो भजन हेवाळो छ। साहेबराव बाजीराव चव्हाण, जायकवाडी, बंजारा कवी हरिभक्त पारायण ज्योतिरामजी महाराज बापू येनोर भजन हेवाळो छ। आणि वोरे नंतर आकाश महाराज, वोरे नंतर महाराजेर हातेती आपण आरती करेवाळ छा। काई? बोल। कार्तिक महाराज, तम बोलो एक भजन।